पुड्डोवमिदुणै विगयवेहि न सन्निकु वया सुपन्ने तर्यं समुदं च महाभवोदम् अभयकरे वीरे अनन्तचक्षु कोहं च मणं च तैवमयं लोभं चौथम् अजथ दोषा एयाणिवन्ता अर्हमहेसि न कुवै पावनकारवेयि किर्या किर्यां वेण्याणुवायामनाणियाणं परिचयठाणं शेषववायम् इवेययिता उवठिये संजम दिहरायं सेवारिया इति सराई भतम् उवाणवं दुःखं खैठाये लोगं विदिता आरं च सवं पभुवारिय सववारं शोचाय धम्मम् अरिहन्त भस्यं समाय्यमठपवो वसुधं तं सदणाय जना अणाहु ईदेव देवा इव आगमसन्ति ईदेव देवा हि आगमस्मिति।